इब्रत टेलीविजन नेटवर्क से गुलाम हुसैन खास के लिए अमां ती इस्लामाबाद में खबर पौचे रहा हूं तो निगरान वफाकी सरकार पारा सिंध में हलद साल मुकर कम की इमदादी अगु चार सौ पंजवी रुपया फी मान के घटाने की कोशिश ऐवान जरात सिंध वफाक अड़ी मुदाखलत के गैरआईनी कानूनी कदम समेत अरड़ी तरमीमें लताड़ करार दई सख्त एहतिजाज से वफाक फैसलो वापस वे सागो अग बरकर रख पंजाब ए केपी के में हलद साल कमद जो अग, चार सौ रुपया फ़ी मुक कर पासमा के खंड एक्सपोर्ट कर इजाज़त दिय का इनकार हुकूमत पारा पासमा के एक सौ वीह रुपया फ़ी किलो कीमत पुख मेट्रिक टन खंड खरीद कर आश ऐवान जरात सिंध जनरल सेक्रेटरी जाहिद भुर्गड़ी ऐवान ज़रात सिंध के हेडक्वाटर हैदराबाद में जारी कल बयान में है एक नवंबर त वफाक शुगर एडवाइजरी बोर्ड जो इजलास वफाकी वजीर सनत पैदावार गौर एजाजी सिद्धार्थ हेठ वीडियो लिंक वसी इस्लामाबाद में थे जैमें हैदराबाद में सिंधिया आबादगारुमाइंदी ऐवान जरा सिंधिया जनरल सेक्रेटरी कई जनरल तपासमा पंजाब केपी के आबादगार अगवाण भी शिरकत कई इजलास में वफ़ाक़ी वज़ीर ॻौहर एजाज़ निगरान वज़ीराज़म जे इदाये सॼे मुल्क में हलंदड़ साल कमंद जो इमदादी अघु हिकु जहिड़ो मुक़ररु करण सिंध जे चूंडियल सूबाई हुकूमत पारां मुक़ररु कयल इमदादी अघु चारि सौ पंजवीह रुपिया सां हथु चुरांद कंदे मुदाख़लत करण जी कई जंहिं ते ऐवानी सिंध सख़्तु एतिजाज कंदे वफ़ाक़ी सरकार जे अहिड़े क़दम खे ग़ैर आइनी ऐं आए ग़ैर क़ानूनी अरिड़हीं तरमीम जे लताड़ क़रारु ॾींदे वफ़ाक़ी वज़ीर ॻौर एजाज़ खे चयो तरमीम बाद ज़रात खातो सूबाई सब्जेक्ट उनखे सूबाईअ जा मामला ॾिसण में हलु करण जो आइनी अख़्तियार हासिलु आहे निगरान वज़ीराज़म ऐं उन जी वज़ारत खे अहिड़ो को बि आइनी अख़्तियारु मिलियलु न आहे जंहिंसां उहे सिंध जे कमंद जे अघु में जे फेर करे सघनि जंहिं बाद वफ़ाक़ी वज़ीर गुहर एजाज़ सिंध में मुकरियल कमंद जे अघ में फेर करण खां हथु खणी वियो सिंध में हलंदड़ साल कमंद जो इमदादी अघु उन वक़्त जे चूंडियल सूबाई हुकूमत शुगर कैन बोर्ड जे इजलास में पासमा आबादगार जे गॾियल राय सां चारि सौ पंजवीह रुपिया फ़ी मण मुक़ररु करे छॾियो हो موجودہ त मौजूदा निगरान सिंध सरकार बि इहो ई अघु बरक़रारु रखियो आहे इजलास में पंजाब ऐं केपी के कमद जे अघु जो केस विढ़ी न सघिया उन करे वफ़ाक़ी हुकूमत पंजाब ऐं ख़ैबर पख़्तूनख़्वा में हलंदड़ साल कमद जो इमदादी अघु चारि सौ रुपिया फी मण मुक़ररु करे इजलास में पासमा वारनि दाहूं कयूं त उन वटि पंज लख मैट्रिक टन खां वधीक खंडु जा, जा ज़ख़ीरा मौजूदु आहिनि एक्सपोर्ट करण जी इजाज़त ॾिनी वञे जंहिंखे वफ़ाक़ी वज़ीर रद्द करे छॾियो एफ बी आर खां हुकूमत पारां कयल जांच जा मुताबिक़ हिन वक़्तु बि पासमां वटि गुज़िरियल साल जे क्रेशिंग सीज़न जा नव लख ॾह हज़ार मैट्रिक टन खंडु जा ज़ख़ीरा मौजूदु हुजण जो इन्शाबु थियो आहे जॾहिं पाकिस्तान जी माहवार कुलु खपति पंज खां छह लख मैट्रिक टन खंडु आहे इजलास में वफ़ाक़ी वज़ीर पासमा खे आच कई त उहे हिकु सौ वीह रुपिया फ़ी किलो अघि पंज लख मैट्रिक टन खंडु हुकूमत खे ॾियनि त इहा वठण लाइ तयारु आहे पासमा का बि रज़ामंदी ज़ाहिर न कई हिन चयो त इजलास में इहा ॻाल्हि साम्हूं आई त सिंध में हिन साल कम जी पोख सतावीह सैकिड़ो ऐं पंजाब में उणिवीह सैकड़ो ग़ुलाम हुसैन इबरत न्यूज़ इस्लामाबाद